ओहो, का बतावं गा, अथत में साले मोर चुचरू के मारे परेशान हंव। हई, सुबह के निकले हे, बाबा जी के मेला जात हंव, बाबा जी के मेला जात हंव कहिके, अब रात होगे देख, अभी तक घर नइ आय। पता नहीं हे साले चुचरू कहाँ गे, कोन जनी गा। अथत में एकर मारे परेशान हंव। देखे हो का वो मोर चुचरू ला? हई? अरे मोर बेटा ल देखे हो का, कस ना चुने वो? हई, मेला जात हंव कहिके निकले हे, पता नहीं अभी तक नइ आय, कहाँ गे ते? नइ देखे हो? ओहो, का बात बतावं, एत में ते मोर टुरा के मारे परेशान हंव। ए दे अभी नवरात्रि के समय रहिसे, ए दे नवरात्रि के समय रहिसे, माता जी ह विराजमान हो रहिसे। अब माता जी ह विराजमान हो रहिसे, 2 दिन हो रहिसे। अब 2 दिन हो रहिसे माता जी विराजमान होए बा, ए मोर टुरा चुचरू ह, "पापा, चल ना दुर्गा देखे जाबो पापा, चल ना दुर्गा देखे जाबो पापा," कहिके अति खड़ा कान करिस हे। मैं कथंव, "बेटा, अरे अभी दुए दिन होए हे जी, माता जी ह विराज, लाइट बंद कर भाई, माता जी ह विराजमान होए हे, अउ ते चल चल कथस रे," कथंव। "नहीं ना पापा, आज जाबो, आज जाबो," कहिके अति खड़ा कान करिस हे। त मैं कथंव, "चल रे बेटा, अब ते ह दुर्गा माता देखहूं," कहिके ओला मैं ह दुर्गा माता देखाय लेगे हंव। अब बने दुर्गा माता देखाय लेगे हंव, त दुर्गा माता ल देखतिस नहीं गा, त साले राक्षस ला देखे। अरे, मैं कथंव, दुनिया के दाई महतारी मन हा दुर्गा माता के पूजा करथे, ते राक्षस ला देखथस बे? अइसे कथंव त का कथे हमर इहाँ चुचरू हा, "का करबे पापा, का करबे पापा?" काबर किन तो राक्षस ह मोर पापा सन दिखथे कथे वा। अब पता मैं राक्षस सन दिखथंव का? हई? अइसे अइसे त हमर इहाँ चुचरू काम हे। का बतावं, चल, ए साल मोर भतीजा के शादी करना हे गा, ओकरो उम्र बाढ़त जात हे, घर डहन जाना चाहिए। कहाँ टुरा? ए गोबू, ए गोबू, कहाँ रे? मेला देखे ल गे, कहाँ गे? ए गोबू। अरे, अतिक रात कन इहाँ 2 बजे एक कोन महिला जात हे, टट्टी डब्बा धर के निकले। अब बता, हमर गांव में वो भी 2 बजे रात कन, मोला पूछना चाहिए। ए दीदी, ए दीदी। अई मोला कहे गा? हाँ, तुही ल कहेंव वो दीदी। हाँ, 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 भैया। ते अतिक रात कन 2 बजे इहाँ डब्बा ल धर के कहाँ जावत हस? मोला कहे? हाँ, तुही ल कहेंव वो। मैं तो मॉर्निंग वॉक करे जात हंव गा। वाह, मॉर्निंग वॉक करे जात हस? हाँ। इहाँ 2 बजे रात कन वो? नींद खुल गे भैया। वाह, नींद खुल गे भैया। अउ ते हा 2 बजे रात कन हा नारी परानी जात हरस। निकले हस। ए, ये बता दीदी। हाँ? ते हा कोन गांव के हरस? मोला कहे गा? हाँ, हाँ। मैं त इंचे के हरंव गा। इंचे के हरस? हाँ गा। अरे, इंचे के हरस वो? अउ कतिक टेका डारबे गा? त महूं त इंचे के हरंव। हाँ, हाँ। ते काकर घर के हरस? मोला कहे? हाँ, हाँ, तुही ल कहेंव। मैं त अपन डौका घर के हंव गा। हे! कइसे? अरे भाई, कते बिना डौका के रथे ले बता तो। अरे वइसन नइ कहत हंव दीदी। त कइसन? अरे काकर घर के हरस मतलब, तुंहर इहाँ हस्बैंड के नाम बता कहत रहेंव वो। नाम ला कथस? हाँ, हाँ। हम भारतीय नारी हैं, अपने हस्बैंड के नाम नहीं लेती। अच्छा, अच्छा, मतलब ते भारतीय नारी हरस। हाँ, हाँ, हाँ। बने बात ला बोले दीदी। हाँ। काय भारतीय नारी ह अपन के पति के नाम ला नइ लेवो। हाँ, हाँ। त ते हमर गांव के हरस ना? हाँ। हमर गांव के हरस, नवा नवा शादी होए का? हाँ, मोर नवा नवा शादी होए भैया। नवा नवा शादी होए त नवा नवा में घर में खुश रथे, त ते अतिक रात कन निकले, झगड़ा होके निकले हस का ते ह? का दुख ला गोठियाव भैया। का होगे? बहुत बड़े टेंशन हे गा। बहुत बड़े टेंशन हे? तोला का टेंशन ला गोठियाव भैया। अरे का होगे? अरे का होगे तेला त बता। मैं नड्डा खा के मर जातेंव मम्मी। कदे नड्डा खा के मरथे? मोर बर लॉलीपॉप ला देते पापा। लॉलीपॉप ला देते दादा। हाँ, हाँ। अरे का होगे तेला त बता, रोइच बूता करत हस। अरे का होगे कथों ता? ढंग से रोवन घलो नहीं देस गा। वाह, देखे, ढंग से रोवन घलो नहीं देस कथे। अभी सुर ल धरे हंव। अरे का होगे दीदी, काबर रोवत हस कथों वो? का दुख ला गोठियाव भैया। हाँ, का होगे बता। मोर नवा नवा शादी होय रिहिस गा। नवा नवा शादी होय रिहिस हे? हाँ, हाँ, हाँ। त काकर पुराना शादी होथे? मोर सोल्डा वाला होय रिहिस भैया। वाह रे सोल्डा वाली। मेरी मम्मी पापा है ना, हाँ, हाँ। पढ़ती पढ़ती में मेरी शादी कर दी थी। मतलब बचपन में शादी कर दी रहिस हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। हाँ, हाँ। भात थोड़ा सा चिबरी हो गई। अच्छा। तेकर सेती ना, हाँ। हमर यहाँ हस्बैंड है। हाँ। गाड़ा गाड़ी में। हाँ। बन बिन रुप रुप दुन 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 दुन। ओहो। अउ कर हर दाव तपा सन मारिस भैया। अतिक मारिस वो? इतने दर्द सहे हैं। वाह। हम कुछ नहीं कहे। माँ। वाह। मतलब ते वहाँ भारत दुर्गा माता बन गे। कस वो? हाँ। अरे छोटे मोटे गलती घर में होवत रथे, हाँ। तब एक कन तुंहर यहाँ पति ह मार दिही त घर ले निकल जाबे? त कोन ह नवा नवा देख बहिनी, अइसे नी निकले वो। सुन ना भैया। हाँ। कोन ह नवा नवा बाई ल मारथे गा? नी मारे दीदी। सब तो नवा नवा बाई सन प्यार करथे भैया। हाँ, करथे, करथे। करथे नहीं? करथे वो। त कोन ह भने भिन देथे गा? ओहो, अब का हे, अब थोड़ा बहुत गलती हो जाथे गा। टेंशन टेंशन में भगा के निकले हंव भैया। ओहो, टेंशन टेंशन में भगा के निकले हस। हाँ, हाँ। अब का हे, तो घर घर के कहानी गा। हाँ, हाँ। छोटे मोटे बात घर में होते रथे। हाँ। ओला धर के चले के नोहे नोनी। हाँ। अइसे कर। हाँ। तुंहर घर कते डहन हे? कोलकी डहन। वाह। त काकर घर कोलकी डहन नहीं रहे, मोरो घर तो कोलकी डहन हे। त हमर गांव घर ते ह कते परिवार में आहस? बारले परिवार में। बारले परिवार में? हाँ, नंदू बारले। त महूं बारले हरंव वो। तहूं बारले हस गा? त अब हमर सगा घर तो तीन झन के शादी होय हे। हाँ, हाँ। ते कते बारले घर आहस? नंदू बारले यहाँ। वाह। त घर कोलकी डहन कथस? हाँ, हाँ। अइसन अउ कोनो बने असन चिन्हा हे वो? चिन्हा ल कथस गा? हाँ, हाँ। हमर नवा नवा शादी होइस ना भैया। हाँ, हाँ। त हमर घर के दीवाल में लिखाय हे। का लिखाय रहिस हे? बारले परिवार आपका कड़े ढंग से स्वागत करती है। त काकर परिवार में लिखाय रहिथे, यहाँ पे पेशाब करना है कहिके? कइसे उजबक टाइप से गोठियाथे? अरे शादी होथे, सबो घर में अपन अपन परिवार के नाम ला लिखाय रहिथे। अब हमर सगा में बारले परिवार आपका हार्दिक स्वागत करते हैं कहिके। अच्छा, उजबक टाइप से गोठियाथे यहू दीदी ह, समझ नहीं आय। अरे, मैं वइसन नहीं कहत हंव वो। ते कइसन? अरे, तुंहर घर में कोनो बने असन चिन्हा ल बता, जेमे मैं तोला घर में लेगों, छोड़ के आंव कथों वो। बने असन चिन्हा ल कथस? हाँ। ते घर में लेगहूं कथस भैया। हाँ। घर में लेगबे। हाँ। तान फेर मोला भने भिने रपरी पे दुन दुन। वाह। अरे नहीं मारे वो, मैं वो समझाहूं ओला। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो, तहाँ तहाँ मारथे भैया। नहीं मारे दीदी, नहीं मारे वो, मैं ओला समझाहूं वो। तो ते सबके बिगड़ी बनाने वाला है। वाह, कइसे मोर साई बाबा में जोड़ रहे? लगत तो हे सबका मालिक हे। अरे, वइसन नहीं कहत हंव वो। हाँ। त ये बता, बने असन चिन्हा बता, तहन तोला छोड़हूं। बने असन चिन्हा ल कथस? हाँ, हाँ। हमर घर जाबे ना भैया। हाँ, हाँ। त ख्याल करे होबे। का? सबले पहिली ना। हाँ, हाँ। सुत उठ के ना। हाँ। हई मन गोबर पानी में लिपथन, देखे हू? त काकर घर मइनसे गोबर में लिपथे? अरे सबो घर तो सुत उठ के गोबर पानी में लिपथे का वो? ओहो, तोरो ना समझ नहीं आत हे। अइसे कर नोनी। हाँ। मोला बिल्कुल समझ नहीं आत हे। हाँ। एक तो मोर भतीजा के मारे परेशान हों। हाँ। मैं ओला खोजत हों, ओकर शादी करहूं कहिके, अउ ते मोला हलाकान करत हस। त कइसे करहूं? मैं कहत रहेंव, हाँ। तोर चेहरा ल देखा वो, तहन मैं जान डारहूं। टार गा, हमरा शरम लागथे। हैं? शरम लागथे केहेंव गा। वाह, शरम लागे। दीदी बहिनी कहत हों त शरम लागत हे कथे। काय शकल देखातेस ना, त मैं जान डारतेंव, काबर कि मैं हा बहू चिन्हे में ही गे रहेंव। जमाना खराब हे भैया। वाह। आजकल भैया मन घलो छइहां बन जाथे। वाह। अरे मैं गांव के सियान हरों, मतलब मुखिया हरों, मैं वइसन टाइप से इंसान नो हों। ते कइसन टाइप से इंसान हस गा? अरे मैं सियान हरों, काकरो घर में कुछ काम रथे ना, हाँ। झगड़ा लड़ाई होल रथे, हाँ। वहाँ मैं समझाय जाथों। तहन चेहरा ल देखाहूं तहन जान डारहू। हाँ, चेहरा ल देखाबे तहन जान डारहूं नोनी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, देखा बेटी, देखा वो। ए दे ल धरत गा। काला? ए डब्बा ला। छे! नवा गुंडी ए गा हमर। पटक मत ना गा, हमर टिकान के हरे, हमर सास गाली दिही। पूरा कई राज गे तेला टिकान के कथे तेला देख। ओहो। हाँ, दुरिहा घुच के रहू, बड़े मानहू त का मानहू ते? अब बड़े मानहू त का मानहू? अरे मैं दुरिहा घुच के हावंव, वो हाथ डानो वहाँ दे। हाँ। ले देखा, देखा, मोर भतीजा ल खोजत हंव, सब शादी करहूँ। हाँ, हाँ, तुंहर मुँह लुढ़ान कर रहो। हाँ, हाँ, देखाव गा। हाँ, देखाव। हाँ, हाँ, खोलत हंव। ए भैया, हल्का से खोले हंव। खोले जो। हाँ, हल्का से खोले हंव। वाह रे रेमटी, अब बता, ये दे, सकल अइसे रखे हे, अइसे, अइसे। देख भैया, खोले हंव, जानो मानो मैं ढेरवी ढेरवा तइसे। अरे वइसन नइ कहत हंव वो। त? अरे कम से कम अइसे गम गम ले अइसे खोल कहत हंव। अई फरिया खोल कर। हाँ, फरिया के वो। हाँ, हाँ, ले तुंहर मुँह लुढ़ान कर रहो। का बतांव, देतेंव थपड़ा म, चीची करतिस कपड़ा म, बतात हंव। त चेहरा ल देखाव गा। हाव, चेहरा ल देखाव हो। देखा। हाव। रुक ना जी सुट्टा। एक तो आधा परेशान में। एकर तो मन ललचात हे देखे बर। ले, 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 जल्दी कर। हाँ, आ देख, ये खोले हंव। खोले हे? हाँ। चोर नहीं के। कस रे उजबक नहीं ते। हाँ। इही हरे मोर भतीजा। ए हरे मोर कका। वाह। अतिक जान ले एला खोजत हंव त का कहत हे? हाँ दीदी, हाँ भैया। देथंव थपड़ा म, नहीं समझ आ जे। काय? ए काय बे? हेर बे। ए, हेर एला। चलो। हेर। ए, बचा। वाह, हेर। बचा। हेर बे। बचा कृष्णा। आ कृष्णा। ए, ए। कृष्णा आ। वाह। आ कृष्णा। कृष्णा आ। देखे ला, कइसे मैं दुशासन लगत हंव रे? बहुत एक्सपीरियंस हे तोर तीरे के। वाह, एक्सपीरियंस वाला। काय? ए, काबर पहिने बे? अच्छा लगे तो पहिने हन। का अच्छा लगे तोला? हेर चले ला। सुन ना। हेर ना। सुन ना। अरे हेर ना। सुन ना। का होगे? तेरे ऊपर तीरत हस, सोचना चाहिए लड़का अंदर पहिने, नहीं पहिने के। वाह। ए, का ढंग से तीरत हस? त तोर बर चड्डी ले हंव त रे। चड्डी ले हस? का? कहाँ रखे हस चड्डी ला? अलमारी में हवे। अलमारी में रखे के चड्डी ह? त अउ कहाँ रखहूँ? फ्रिज में रखे कर। वाह। कहते साले फ्रिज में रखथे बे। फ्रिज में रखबे, ठंडा ठंडा लगही गा। वाह रे, ठंडा वाले। हेर, हेर, चल। हाँ? हेर, चल, हेर। चल, हेरो। चल, हेर। हाँ, नी खुलत हे। कोन बांधे रे? दांत में चाब। चाब के हेर, चाब के। हेर ना गा। कोन बांधे ला? अच्छा लगथे हेर। वाह। लड़की, वो लड़की हरे। कोन लड़की हे? छोटे गुड़िया हे। वाह, छोटे गुड़िया। हाँ। ये पहन के घूमत। का होगे? लुगरा। ये बता रे। हाँ? ये लुगरा पहन के काबर घूमत हस ते ह? तोरे सेती ताय। मोर सेती? अउ का? मैं का करे हंव? अमर टापू में भंडारा होथे, भंडारा होथे, कहीं गड़े त बने बात ना बोले, अमर टापू में भाई भंडारा होथे केहे हंव। होथे केहेस नहीं? हाँ। वो लेग तो जुरहा साग ला खवा दे मोला। का साग ला? वो जुरहा साग ला। जुरहा साग नो रे, बने साग हे वो। का बने साग? तब मस्त तेहे रांधे रिहिस, सेमी, भांटा, आलू। वो साली इतना मिर्चा डाल दे रहिसे। मिर्चा ला? इतना रुकबुक रुकबुक करत हे पेट ह। ओहो। केती जांव केती होगे। अमर टापू में भारी मेला भराय हे दादा। त मेला त भराय हे। भराय नहीं। हाँ। घरो घर सगा हे। हाँ। वो नंदिया डहन गे रहेंव। हाँ। वो डहन माईलोगन। अरे। वो सड़क डहन गेंव। हाँ। वो डहन माईलोगन। हाँ। वो खेत डहन गेंव। वो डहन माईलोगन। हाँ। त काकरो छानी में बइठ जांव। त? दिमाग खराब होइस। हाँ। घर में आएन, डोकी दाई के लुगरा ल पहिनेन, माईलोगन मन से निपट के आ गेन। एती आ, एती आ। कस रे? हैं? हाँ। ते ये साड़ी ल पहिन के माईलोगन के बीच में निपट के आ गे? हाँ, महिला मन के बीच में निपट के आ गे। जान डारतिस ना बेटा, अस मारतिस तोला। बता देते ना, हमर काका भेजे रिहिस कहिके। त का? भारी मजा आथे भगवान कसम। भारी मजा आथे। ए बता, हाँ। कोनो महिला मन तोला कुछु नहीं पूछिस रे? ओमन काला जानही गा? कइसे? ओमन तो काकरो घर बहू बेटी होही किहिसे। हाँ। मैं तो मुंह ल अइसे ढांके रहेंव ना। मुंह ढांके रहे? हाँ। हाँ। एक झन किहिस। हाँ। मंजन घसबे। अरे। पानी दे। चल जाबे। भारी मजा आथे, काल घाव ट्राई करबे। ते हावस रे बेवकूफ, माहौल बनाबे इसने रे। का गा? का करत हस? होशियार चंद नहीं ते। का कस रे? हाँ। आई? ये बता। हाँ? मैं हा एक महीना पहिली गांव गे रहेंव। हाँ, हाँ। आए के बाद वो लड़का बताइस मोला। कोन लड़का? अरे वो श्यामू हा। हाँ। वो मोला बताइस हे। हाँ। कि ये गोबू टुरा हा एक हफ्ता ले गायब रहिस कहिथे। हाँ। कहाँ गे रहे ते हा? मैं तो अमरकंटक में रहेंव। अमरकंटक में रहे? हाँ। तो वहाँ का करत रहे ते हा? तपस्या करत रहेंव। तपस्या करत रहे? हाँ। काकर सन रे? बाबा मन सन। बाबा मन सन? हाँ। अरे बाप रे। इतना तपस्या, इतना तपस्या, पूछ मत। हाँ। पूरा नांगा बाबा मन सन नहात रहेंव मैं। वही देख, त तोला दूसरा बाबा नहीं मिले रे? अमरकंटक में बाबा मिलिस ना गा। अरे, हाँ, हाँ। दूसरे मन सन नहाए हंव। हाँ। इतना तपस्या पूछ मत। हाँ। बड़े बड़े बाबा मन सन तपस्या करेंव। बड़े बड़े बाबा मन सन? पूछ मत। अरे। एक झन बाबा सन करेंव। हाँ। साले अंदर होगे गा। कोन रे? आसाराम हा। अरे। हाँ। हाँ। फिर बाबा सन करेंव। कोन बाबा? राम रहीम। वहू अंदर होगे। तो दूसरा बाबा नहीं मिलिस रे? ओकर बाद माँ सन करेंव। माँ सन करे? हाँ। कोन माँ रे? राधा माँ। हे! राधा माँ नी कहे बेटा। त? राधे माँ कथे। वो काकरो माँ रहे, तोर बाप के का जाथे? ते बाप आप में मत चढ़ रे। त इतना तपस्या, इतना तपस्या, पूछ मत। हाँ। पूरा ज्ञान ला प्राप्त करेंव। पूरा ज्ञान प्राप्त करे हे। पूरा रामायण दोहा, मैं तो वहाँ पार्टी खोलने वाला रहेंव। का पार्टी रे? बड़े जन बैनर बनवा रहेंव। का बैनर? जय बाबा रिखी छत्री, लोक रागनी जस झांकी परिवार कहिके। अरे, हाँ। बैनर तो बने बेटा। मोर का दुर्गा मैया नहीं मिली। दुर्गा मैया नहीं मिलत हे? हाँ। त मोला बना ले रे। ते त बंकासुर असन लगथस गा। बंकासुर का? तोला दुर्गा मैया बनाहूँ। त बने नहीं दिखत रे। उल्ला कुल तो दुर्गा मैया बनाहूँ त हाथे आगे रे। ए, वाह। ते रंग बिरंग के मत गोठिया रे। त दुर्गा मैया खोज ना गा। दुर्गा मैया, अच्छा, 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 मोर कर एक झन लड़की हे रे। केते हे? वो चंचल हे। वो नानचुन टूरी? हाँ, हाँ। काकरो लोग लइका ल बनाबो दुर्गा मैया? त का होगे? वो दुर्गा मैया बनाहूँ, बघवा में बैठार दूँ, वो नड्डा दे, नड्डा दे कही त। मैं तो मर गेंव साले। ओहो। बने असन लड़की ल बता ना ते। बने असन। अच्छा, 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 अच्छा। ओ नेहा ला, नेहा ला। केते नेहा? अरे बड़े नेहा रे। नी बनाओं। काबर? भगवान कसम, वो टूरी ल भूल के नी बनाओं मैं हा। बने रे, लड़की बढ़िया स्मार्ट हे रे। का स्मार्ट हे? टूरी राजश्री खाथे। ए! नी खाए बेटा। मंच में थूक दिही त। अरे नी खाए रे। त? मजाक करथे वो। दिमाग खराब होगे। हाँ। इतना तपस्या करे, मैं तो रामायण पार्टी घलो चलहूँ कहत रहेंव। रामायण पार्टी? हाँ। अरे। पूरा वाक्य, पूरा दोहा याद हे, श्लोक मन दोहा याद हे। याद भी हे? हाँ। ले त बता ते काठो। का दोहा ल बताऊं? अब तैं कते ल याद करे हस ते? बहुत से दोहा याद हे। तैं काठो बता, महूँ समझ ही का दोहा याद। बताऊं? ले बता। सुनबे? हाँ? सुनबे ना? हाँ। सुना? सुना। चित्रकूट की घाट पे। घाट पे। चित्रकूट की घाट पे। घाट पे। भय संतन की भीड़। भीड़। तुलसीदास मंजन घसे। कस रे बेवकूफ, हैंडपंप नलकूप बोरिंग। हाँ। नॉनसेंस प्रशांत। का होगे? कते तुलसीदास मंजन घसथे बे? त काला घसथे? अरे बेटा, हाँ। वो वइसन नोहे। त? तुलसीदास चंदन घसे। कहीं घसे, घसत तो हे। वाह। वाह, बहुत बड़े वाह व्याख्या ज्ञान प्राप्त हे कथे। देख डरेंव तोर ज्ञान ला। अइसने सीखे ते? मैं तो बहुत संत सीखेंव गा। ओकर बाद कबीर दास कर घलो सीखेंव। अरे, कबीर दास सन सीखे? हाँ। अरे, बता। हाँ, सुनबे? सुना। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। खाओ पियो खटिया म सूतो। देखे, इच कारन गारी खाथे। अइसन नी बोले बेटा कबीर दास, बने शिक्षा प्राप्त करके आते हैं। त मैं ह अधूरा करे हों गा? अधूरा करे, अइसे नी बोले। त कइसे बोलथे? आई? हाँ बोले, चार समाज में लाके मोला गारी खवाबे। चार समाज में? हाँ? ते चार समाज में मार खाए के लायक हस ददा। त कइसे गा? हाँ? कका, हाँ? एक ठक बात सुनो त सही हे गा? का बात हे बेटा, बता। तुंहर यहाँ के बहू के लोग लइका नी आथे कहिके। हैं? हाँ? हाँ, हाँ। हमर यहाँ बहू के लोग लइका नी आथे? हाँ। ए बता बेटा गोबू। हाँ। ए मोर घर के आपसी मामला हे। हाँ, हाँ। तोला कोन बताइस रे? कुलेश्वर। वाह कुलेश्वर भैया, इही कारण हमर घर के मुहाटी म बइठे रहिथे। देख, हाँ। काकर घर में का होत हे, का नहीं होत हे, ते लोग कुलेश्वर भैया जानथे। हाँ। भारी चुगलहा आदमी हे। ओकर तो जन्म सिद्ध अधिकार हे ना। जन्म सिद्ध। ओला तो नारद मुनि घोषित कर देना चाहिए। हाँ। हैं? का बात हे गोबू भाई? हाँ। अब चार समाज में बात खुल गे त बताय ल पड़ही। हाँ, हाँ, बता, का बात हे गोबू? हाँ। 15 साल हो गे मोर हाँ। बहू ल लाय। अच्छा। 15 साल हो गे गोबू। हाँ। बहू ल लाय। हाँ। आज तक लोग लइका आबे नहीं करत यार। नहीं आथे। भारी समस्या गोबू भाई। भगवान कसम। बैगा गुनिया डॉक्टर देखा डरे हंव। हाँ। अत्तिक गुनिया करे हंव, अत्तिक बैगा देखांव, फिर भी लोग लइका आबेच नहीं करत यार। नहीं आथे। नहीं आथे। एक काम करतेस नहीं। कैसे? मोर करा आतेस। त ते का करतेस? महूं फूंकतेंव कहत रहेंव। ढंग से तो बरस नहीं कर सकत, फूंके ल जात हे। हम फूंकथन अपन हिसाब से। अत्तिक देखांव गोबू, बैगा गुनिया, हाँ, हाँ, हाँ। लोग लइका नहीं आत रिहिसे। हाँ, हाँ, हाँ। तहान ए दे सारवा, हाँ, हाँ। रंग का ठेरा म बुलाइस मोला। हाँ, हाँ। प्रदीप, हाँ। हमर घर आबे बेटा, हाँ। मैं तोर बहू ल फूंकहूं किहिसे। हाँ। अउ उही फूंकिसे, हाँ। अउ दवाई दिस ना बेटा, हाँ। 5 साल बाद लइका आगे। 5 साल बाद? हाँ, 5 साल बाद, भगवान कसम। हाँ। 5 साल बाद? त के गाँव कहूँ? ते तुही ल कथस गा। हाँ। ते तुही ल कथस। हाँ? हमरो कैमरा वाले के लइका नहीं आत रिहिसे। काकर? ए कैमरा वाले के। बे, ओकर कैसे लइका ही? ओकर बाई के नहीं आत रिहिस ना। कैसे बोल लगता? ऐसा सुनना चाहिए ना। ओकरो लइका नहीं आत रिहिसे। हाँ। मोर करा आइस गोबू भाई, गोबू भाई, मोर लइका नहीं आथे कहिके। हाँ, हाँ। गेन, गेन। हाँ। अमर टापू में। हाँ। बाबा कर गेन। हाँ। दू ठक जोड़ा नरियर ला चढ़ाएन। हाँ, हाँ। दिन भर में लइका आगे। ये बता। हाँ। हैं? दिन भर में काकर लइका आथे? जेकर दिन बादर आथे, तेकर आथे। त ऐसे बोल ना त। ऐसे सुनना चाहिए ना तोला। वाह। देखे, आजा, हमर उल्टा कोतवाल, उल्टा चोर कोतवाल डालथे। बंदर क्या जाने अदरक का स्वाद, और अदरक क्या जाने बंदर का स्वाद। वाह रे, जमीन के हगने वाले। कैसे गा? हैं? हम तो हमर टुरा के मारे परेशान हन। तो टुरा के मारे परेशान हस? भतीजा के मारे गा। कैसे, का हो गे रे? काकी हा छोड़ के हाँ। मेला घूमे ल गे अमरकंटक में? अमर टापू में गा। अच्छा, अमर टापू में। हाँ। हाँ। टुरा ल छोड़ दे छोटे ला। हाँ, हाँ। वो टुरा बार बार रोवत हे। कैसे? पापा पू, पापा पू कहिके। साले पापा पू कथे, पप्पू कथे, मोला समझ नहीं आत। अरे, भारी समस्या। काली के लइका ल मैं पिया दूं। हे! ते लइका ल काला पियाबे? बाटल वाला दूध ला। वाह, त अइसने नहीं बतास। त काकर दूध ला पीहूं मैं? दिमाग टेंशन हो गे मोर। इतना टेंशन में चलत हूं मैं। हाँ, हाँ। त? ए गोबू। हाँ? मैं हा अमर टापू में सुने हों। हाँ। वहाँ भिलाई के प्रोग्राम आहे कथे रे। काकर हे गा? वाह, आदरणीय रिखी छत्री। हाँ। स्वर्ण पदक से सम्मानित। हाँ। ओकर प्रोग्राम आहे कथे। गऊ। त भारी पब्लिक हे कथे बेटा। गऊ। त मैं कथन, हाँ। चल दोनों कका भतीजा जाबो, प्रोग्राम ला देखथन। प्रोग्राम देखबो? हाँ, भारी भीड़ हे कथे रे। हाँ। हाँ। चल तो जाथन। चल तो जाबो। जाबो? हाँ, चल तो। हाँ, चल, चल, काहे, चल, चल। हमर जात ले उरक जही ना त नहीं देख पाबो। हाँ, हाँ। चल बेटा, फट ले देख। चल, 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 धर तो सामान ला धर। सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ, हाँ। ए लुगरा ल ते पहनबे का? काबर? नहीं त ते आज अभी ते इस्तेमाल कर ले। अभी।